सबसे पहले अपने सबके हम प्रणाम करी। आज हम देखावल चाहत कि शादी, लड़की के शादी होवा है तो ओकरा में जो पलटा के साड़ी जा है तो वही हमरा देखावल जाइत हले और सब सरियावल जाइत हले। तो हम सोचली कि अपने सबके भी वीडियो के माध्यम से देखा देहियन कि देखत हमरा ही काका जाइत है। तो यहाँ पे सरियावल जाइत है, सब फुआ ही सब मिल के सरिया रहल थी। तो ये सब ट्रॉली में चूड़ी सरियावल जाइत है, मेरे जितना भी श्रृंगार के सामान है जे सब सरियावल जा रहा है। पीछे भी देख रहा है, आगे ट्रॉली में भी सब रखा रहा है। तो ये सब सब होले जे श्रृंगार के सामान होले और सब फुआ सब सब मिल के सरिया रहा थी कि कुछ कमी न रह जाए, कुछ घट न जाए। ई चलते सब देख देख के अच्छा से सरियावल जाइत हले। और यहाँ पे हम अपने सबके साड़ी भी दिखा रहा है कि देखत हमरा से साड़ी जा रहा है पलटा में जे। तो देखत अपने सब धीरे धीरे करके अपने सबके साड़ी अच्छा लगी थन कि ना। और सूट भी बगल में रखल है। और हमनी सब ही का होवा है कि शादी होवा है तो लड़की के पलटा जा है यहाँ से, ताकि वहाँ लड़की फिर यही साड़ी सब पहनत। अब बहुत सारा लोग के यहाँ न भी जा है, तो अपने सब ही जाहन कि ना कमेंट में ज़रूर बतातन। और साड़ी सूट ई सब कैसन लगलन जे भी बतैतन अपने सब। हमरा अच्छा लगलन तो सोचलिन कि अपने सबके भी एक बार देखा दहियन। और एकरा में खाली लड़की के है न, गर्जियन के साड़ी सब बाद में रखतन, खाली सोचलिन कि लड़की के साड़ी।